अगर बेटी पैदा होली हाँ तो लोग के करेजा फाट के आंसू लगेगा। हाँ बेटा बेटी के एक साथ पढ़ाई लिखाई खाना पीना हाँ सब होला। हाँ लेकिन समय एगो ऐसा न जाला हाँ कि बेटा घर के मालिक हो जाले हाँ और बेटी पढ़ाई होने जाए। सब लोग रोता है। हाँ अनेक प्रकार के माई बहन लोग आवे जी। हाँ जी बेटी या बाबूजी में अनेक प्रकार के सवाल जवाब होला। बेटी पूछो तरी अरे की कॉफी के चौतैया पापा जी हो बैठल बारो पापा जी हो बैठल बारो अरे की हमरो के बैठवले बारो अरे की हमरो के बैठवले बारो। बेटी रो तरी पूछो तरी बाबूजी को कि कुश के चौतैया बेटी हो बैठल बानी बेटी हो अरे की बैठल बानी अरे की तोहरो के बैठवले बानी अरे की तोहरो के बैठवले बानी। फिर बेटी पूछा तारी कि कथी के छतिया पापा हो कोइले बारो पापा हो अरे की कोइले बारो अरे की हमारा के तेज तारो अरे की हमारा के तेज तारो। बाबूजी को तरे कि पथल के छतिया बेटी हो कोइले बानी बेटी हो कोइले बानी अरे की तोहरा के तेज तानी अरे की तोहरा के तेज तानी। बेटी पूछा तारी कि काहे ऐसे रो करतनी। फिर बेटी रो तारी पूछा तारी क्या कि न पर हथवा अरे की पापा हो धइले बारो अरे की पापा हो धइले बारो अरे की हमरो के धरइले बारो अरे की हमरो के धरइले बारो। बाबूजी रो तरे कहत रे कि दामादा के हथवा बेटी हो धइले बानी अरे की बेटी हो धइले बानी हर की तोहरो के धरइले बानी तोहरो के धरइले बानी। बेटी रो तरी पूछ तरी कि पापा जी बेटा बेटी सरकार एक ही सब खेले ले कूदे ले पढ़े ले लिखे ले लेकिन बेटा घर के मालिक हो जाला बेटी पढ़ाई धन हो जाली दूसरा के घर में चल जाली। ऐसे बेटी पूछत है बाबूजी से कि के करा काबिला अरे कि तू भी रे अच्छा तवा
के पर कपेला जने के पर कपेला जने अरे की धिया ले कापेली अरे की राजा हो पवन राजा की से करब बेटी दान हो अरे की धिया ले कापेले राजा हो कौन राजा अरे की कोई से करब धिया दान हो हजमा के कापेला अरे की दुभीरे अच्छा तवा अरे की बभना के कापेला जने हो आहे की बभना के कापेला जने हो अरे की धिया ले कापेले अरे राजा हो जनक राजा हर की कोई से करब बेटी दान हो कि धिया ले कापेले अरे की राजा हो जनक राजा हर की कोई से करब बेटी दान हो बाबूजी से बेटी पूछो तारी कि काहे आखिर में काहे रोई तो कोई नहीं भैया घर के मालिक हो जाले बेटी हम होली तो अनेक प्रकार के सवाल होता बाबूजी से बेटी पूछो तारी किया हो पापा गोइया छोड़ुआ कि काहे ना तेजल कि हमारा के अरे की हार हो बेटी रोज पूछा तारी किया हो पापा कौन नगरिया अरे की जुआ खेल कि हमारा के हार बेटी बाबू जरूरत है पूछो तारी की पापा किया हो पापा कौन नगरिया जुआ खेल कि हमारा के हार हो किया हो बेटी ओयो ध्यान करिया जुआ खेलनी गीता राते हारे कोई हो बेटी अयोध्या नगरिया जुआ खेलनी सहारा के हार कोई हो किया
बेटी रो तरी पूछो तरीका किया हो पापा कोइया बहुत भरुआ कहना हारो लो कि हमारा के हारो कोई लो किया हो पापा कोइया बहुत भरुआ कहना हारो किया हो पापा कोइया बहुत भरुआ कहना हारो लो कि हमारा के हारो कोई लो किया हो पापा कोइया बहुत भरुआ कहना हारो बाबूजी कहने किया हो बेटी कोइया बहुत भरुआ घर के लक्ष्मी तो तू तो पढ़ाई रहलू किया हो पापा कोइया बहुत भरुआ घर के किया हो पापा किया है बेटी कोइया बहुत भरुआ घर के लक्ष्मी तो तू तो पढ़ाई रहलू